माने छोटा की के लइका फैका होखे के बा हो एहे चलते आदमी सोचत और हाथा ना पेट निकल गइल बाटे ओकरा के आदमी चूल्हा भी बैठैन त ओकर उठल बैठल जाई एक त बैठत बिया त हेतका पीढ़ा लेके बैठतिया ये नु कहा जाला हो कि जेकर दू तीन गो गोतिनी बाईसन त उ त कर दे तैसन हारला पारला में जेकरा घरे नइखे रहत गोतिनी त उ कैसे आदमी केकरा से का करबै हमारो बड़ी शौक रहे कि ए माई जौन एगो लइका होई ओकरे पर हमारा के बियाह करी है ताकि हम राज भोगब ना ए दादा एगो घर में त आवरी आदमी के बीमारी अच्छा जाई कि आदमी परबो करी हन कबो नु बीमारो मार तक कोई पूछवैया ना रही सास वैसन मिली हन कि ना मिली हन प्रभु के दिन से कैसन मिली हन कैसन ना आज हमनी के दूगो तीन गो गोतिनी हो गइल बन जाता छोटकी के लइका होखे के बाद हमनी के सेवा पानी करत हन जानू हैं का हो कने ल नो कि हटे हम खाना बना दे तनी माना कइल गइल हनु कि तू चूल्ही भी मत आई ह हैं अरे हम बना देम दीदी देख आराम से बैठी ह भौजी कहली नु के बुची जी रोवा सुतम जान जतने तू काम करब नु ओतने तार दे फरर रही लइका नॉर्मले हो जे ना त आजकल के नु का त ऑपरेशन कर देता स ना दीदी सही बात बा हाँ देख लइका फैका नॉर्मल हो जाला त ठीक होला ना त चीर फाड़ से नु जिंदगी खराब हो जाला सारा शरीर जानलू सही कहतनी ये दीदी यही से निहुर के झाड़ू मंगाव तनी ये तू कर तनी सुनी ना दीदी हाँ विचार बनता नु कि हमनी के तो घर में ननद हइए नहीं की हमनी के मरद के बहिन हइए नहीं की हाँ हई दी हाँ बहिन हइए नहीं की ना हो तो बहिनिया के बोला लेते कम से कम रही तो रोज सबके सेवा टहल करी त तेल पानी लगाई ए कने त हमनी के नइखिन जा हो करे खाती बताव औ ठीक बा लेकिन हम सोचतनी कि रोवा सब काटा ना करब जे रही तो वो साथवा में लाग भीड़ के करवाई नु हाँ ई त बतिया ठीके कहत डाल देले बनी दीदी ना हो हरदिया खोजतई नइखे हरदिया के बोकिटवा में उठे पड़ी अब ए दीदी का कहतनी रउए नु बड़ जेठ बानी अब सास नहीं की तो सास के बदला में रउए नु बानी को कहम त बहिनिया के बोलाई बना कहब त ना बोलाई बबिहे नु करम नहीं तहार देख मन बा त बोला ल कने हमनी के त ऊपर छपर करत नहीं जा दिलेवा के बतिया अपन बहिनिया कतनो बिया त शेयर करबू कतनो गोतनी होई त ओकरा से सात गो बात कहबू देख देख त दूगो छिपैबू ई त बा जानतई का कहतन दीदी तो बोला ली बोला ल ऐसन थोड़े बात बा कि हमनी के माना करम जे कि ना ये कने मत बोलाव ठीक रही ना हाँ बोला ल अपन कर देख ये कने एगो बात कहतनी ढेर बहिनों के न अपना ससुराल में ना बोलावे के चाहिए वो बहिनिया ससुराइते नहीं कि न कांच कुआर खुशबू बिया तो भी ए तो लइकावा हो जाई नु तो चल जाई बहिनिया अच्छा हाँ ना एगो खिस्सा में एगो कहल बा कि जीजा रे दीदिया रे दीदिया तोर मर्दे पे मनवा डोले जानत हो कि ना देवरे पे मनवा डोले मगर मर्दो पे मनवा डोल जाला एकरा वजह से कहनी हां अरे उठत बैठत नहीं खन त आदमी सोची हन मर्दो के मन डोले ला कहियो ना दीदी हमार बहिन वैसा नहीं हमार बहिन खूब संस्कार है या जान जाए ऐसा कोई गालदार नहीं चल ओकरा नहीं के पढ़े लिखे लेनु दीदी नमक डाल देनी कि दी ना नमक डाल देनी हल्दिया डाले के बैठा तइन त देतई अच्छा ई पता में कुछ पड़ जाए ए दीदी कने के जाई ना रोवा देखी ना बड़की दीदी उ मजली दीदी गोबर पातत रही रोवा के चिल्लात रही बोलावत रही जाई रोरा ठीक बा आ तू उठू कर द उठवा डाल दई हल्दिया दे देता कहां बा दी ना डाल देना अपने हिसाब से देखो कने आया ये ससुराल के दुलार ह जनलू अब रहे दे दीदी तंची सा और डाल दी हल्का सा बस सवावल हल्दी ह ए दीदी भगवान कही ना हे भगवान केहू के घर पलुआर दी हमार जितना सखी सलेहर भाई ऐसन रउआ सब नु हमार गोतिनी ना बुझाई ना जा हमार बहिन हनी जा दीदी जान जाई हाँ कुछ कहे भगवान हमार घर परिवार जैसन देले बाड़ा बहुत खुश बानी जैसन सोचले रही वैसने हमार परिवार मिलल बाटे आतना मन में दिल में खुशी बानू कि का कहे के ऐसन दे बा तब हमार गोतनी हमरा के काम ना करे देवे लीजा बहिन लेखा माने अरे पागल है जी रउआ ये बताई आके मैंने रउए के टेंशन बा हमनी के छोटकी के टेंशन नहीं खे उतना तो हमार बबुआ भइले त रउआ ना टेंशन करत रही जी
देखी रउए टेंशन नहीं खे ले आके काले का जाना तनी सेव संतरा आधा किलो दूध उठावना कोइले बानी कि लइका होखे के बाद खइला पियला पर ध्यान द कि लइका एकदम स्वस्थ होके मोटा झोटा ठीक बा ना। आ काम धंधा तो बबुआ के पापा हम कुछ छोटकी के नहीं करे देत जी। हम गोतिनी ना अपन बहन उतरले बानी घर में ऐसा रही ना ठीक बटे ना। काम धाम हमरा के मना करे ली सकी दीदी मत करी लेकिन हम लाग बाज के करवा दे ना कि मान ल कि अब उन्होंने का दे है ना आई कतना करी हस लेकिन एगो कमी रखती है ना खात पिए टाइम से नहीं कहती है दीदी कुछ खा तनी पिए तनी ना महके लागता आए कुछ बनैतो बनी तो महके लागता। तो देख लइका फैका होखे के रहे ना तो लइकन का और होला जी कि कुछ महकेला तब का करी खाइल पियल छोड़ दे वही गने अरियाई बरियाई कह के तनी तनी खाइल कर हम तो इहे कहनी हमें ई बतिया रउआ सही कहतनी कि सास नहीं तो सास की जगहिया पर हम बानी तो करते धरत न बानी के पैसा हम ना समझी ना जी ननी के पीछे आए हम कहनी कि ई खुश रही से तो बहुते पैसा आई या जाई ठीक बा रउआ कहतनी तो सवेरे सवेरे ले आके ओकरा के छेना देहल करब खाए खातिर। हाँ इहे है ठीक बाटे बाद में बतियावा तनी रउआ से तोहर भैया है कहतनी कि जवन दोनों का दोनों मांगत तड़ी स कमी मत करी है मत सोचे कि ओकर लइका होके के तो ओकरा के ढेर देब ओकर नइखे होके के तो ओकरा के ना देब। हम कनी देखी रहनिया देख के त भैया जी के मन करेला नु कि बड़ हमार भसुर ना हमारा घर के अपन भाई है जन्नी दीदी जी इहे तो हम ससुरा रहन या नैहर में बड़ाई करेनी ये चचिया के पतोहिया कहेली सब कि कहता ना पुष्पा अपना भसुर के बड़ाई करेली ओइसन हमार भसुरा हमर संग करेलन तबे नु बताई छोटकी के लइका होखे के बाटे ओइसन देह बा आ हमरो बारे में सोचतानी कहतनी कि ओकरा के आधा किलो संतरा ले तो ओकरो के लिए है कि ओकरा ना महसूस होखे कि ओके ज्यादा दीदी जानतनी मानतनी हमरा के नइखे मानत कहनी है दीदी जी पागल है सुनी ना कहनी छोटकी ना कि ए दीदी जी अपन बहनिया के हम बोला ली करे खातिर खुशबुआ के छुटकी के हाँ करकी के तो कहनी है कि अच्छा बोला लो हम मना कहनी है तो कहती है कि जाए दीदी जी हमरा संगवा उठी बैठी तो रही तनु कहनी है कने वो खातिर तो हमनियो के बन जाना खिन जा कर तब का हो जाए दी एगो होला न आपन न होला देखी कहे के ना कतनो हमनी के करत जा दीदी तब का तो एगो होला कि अपन दिल के बात शेयर एगो अपन माई बाबू से करेलन जिससे अपन बहिन से करी तो कनी बोला ल एमे कमन उठू बाटे बोला ल जा देखा जा तहन लोग के बात ए कनी हम कबो कटले नहीं खी ठीक न गांव घर यही पता कहेला हमरा के आ कि जितना दोनों गोतनी के तू जाने लू माने लू ना एक दिन देख लिए तोहरा के लाते हाथ चल अबे से चेत ल अलगा बिलगा हो जा जितना मर्द के पैसा रुपया आवता कमाई अपन रख बैंक में हम कनी चुप रही जा जहिया का तहिया भगवान ना करस कि ऐसा दिन हमरा घर में देखे के मिले समझलू जा ना कहनी कि हम कह देनी है कि जा बोलवा लो भेज द टिकर बबुआ के ओकरा के आजीहन हां आधा किलो छोटकी के दूध उठाव ना कहनी आधा किलो तोहरो के कहनी है ठीक बटे आधा कर लगलू हैं घर ली कुर्तावा धरी ना बुझाला गड़े छूट जाइनु बासावा तो बुझाई आ कहनी हनु के बुचिया के बढ़िया से लिया ठीक वो फोन कर लेनु पाहुन भेनु उ तैयार भी आ गेल बे मोड़वा इना की गोई नी तो सास तन जे दोगली नी है कहे कि ना हई खरमा चलता तो हई दिन ह त ओकर बिया भइल बा के खरबा चढ़ता माइनु ओ जे पुलवा पर छोड़ देले बिया आ ओ जे बसवा पकड़ के आ बुचिया के लिए ले आई खुशबुआ आवते जौन कुंवर की बिया आ तारा हम एक बड़की बने कहत ना ना बड़ा की अब अपन घर द्वार देखी तो कह दिए फोन को कह दिए कि उजे रहे कि नहीं कि इन्होंने घूमे वाला बेग लेके रोवा जाए लिया जाता नहीं हम आ कहनी नु द तने पैसा मुड़ी अलगौले बा अरे ऊंचा खाला पर बार बार कह दें कि घर में टीवी लगल में जाके टीवी देखत तू बर्तन कब चूल्हा तो जाता तो कब कहां जाता रू हैं आ ये ना के खाए के फेरा में मर पड़ जाई कि हम मुर्गा सास बनावा तड़ी आ खाए के आ ई एगो काम करब 1 किलो मिठाई ले ले माई के घरवा दे दे हम जा ठीक है ले लेते हैं मिठाई बढ़िया मिठाई ले बढ़िया का माने खुरमा खुरमा का दाम जानम 400 रुपए किलो भइल बा सब पपड़ी ले ले हम पागल लेके ज्यादा फवा ना कल जाला कमे में चलल जाला खुरमा ले एकदम देहाती सिस्टम का अरे भाई लात मारता जी लात मार तो जा हो जा आराम करो भेल तो कुछ बबुआ के जहां बबुआ कुछ भइल तो तू समझ तारे पर गाज गिरी तरा हम कहत नहीं आराम करे तो पूछिया के बढ़िया से लिया हम जाए सुन ने कॉल लिखे चला तोरा बार बार देख कॉले पर जा तड़े ना जाए हां जा घर में जात नो आवे में बहुत कष्ट होता ना गाड़ी अरे का करबू अब तो जानते बाड़ू कि जहां नसीब रहला तहां बियाह शादी होला तनी दिक्कत है बाग तनी गाड़ी छकड़ा ना मिली स हमरा हो तो भोर ही के निकलल तले देखल सांझ के पहुंचनी 5 घंटा हो गेल नु
अब द्वार पर हमनी कहीं नहीं जाए। इहो बतिया रउआ सही कहतनी ताकि अब रउआ फोन उन हमारे पे ना करेनी हमारे हम ना करी ना आए मोबाइल बिजी हाँ बिजी कहा के बताओ जाओ घर तो मारो में खूब ढेला फेंकत रहू कौन की मारत रहू। अब तो जीजा जी खराब हो गइलन। कहाँ है खती खराब होला ना जोन रिश्ता रही उहे रही चल दीदी तार लोड हो गइल बढ़िया से सेवा पानी करी ह हां तो हैं यही खातिर आ सुने है ने काची दीदिया के लइके तारा होई नो तो सोर ली पाई तारा के एगो झुमका दीदिया तार बनले बाड़ी अरे वो का हमरा तरफ से छुछी एगो रही आज छुछिए रही नथुनी ना रही तारे न मान लो हज लो भाई लो थुनिए रही हो गइल नो खुश बाऊ नो हां जी बहुत चलो। खुश बनी रउआ सब को नाराज होखनी आ कहनी है कि तनी दीदिया के तनी तेल तसन तनी बढ़िया से करी है यही खातिर ता दीदिया व्याकुल रही कि हमार बहिन आई तबे हमार अरे माई रे माई डाँड में दर्द हो गइल बा मरद के जे कहनी कि जाइम तो राम जन हो जा लेकिन कहा जाने काहे मुर्गा के चक्कर में पड़ गुलन के कौची के चक्कर में ओजे रह गइलन। ये छोटको आइए जाके दीदी तो घरवा में कबेले चिल्ला तनी हे जुकिया बैठल बा बड़ी पेटवा दुखाए तू ये दुखाता गोड़ावा अरे त पागल हौ लइकन क और होला समझल कोई के होला कि गोड़ हाथ फूल जाला कोई के दर्द करेला गोड़वा से चलिए नहीं के जाए जेते दीदी आइए दीदी छो दे बोलेला न। हमार गोड़ मत छू रवा हमार गोड़ मत छुई पागल हौ तू गोतनी ना हमर बहिन हौ जा ठीक बात न जानी आ कनी दूधवा पियलू ह अरे हाँ दूधवा घीवा डाल के पियनी है आधा पियले बड़ू आधा ओइ तर फ्रिज में बा हो फेका जाई ना हुलिया त मोनवे दीदी तब का करबू हुलिया त आई देखो खाई त- पियल छोड़ देबू उहाँ के माना कोई नहीं है कि ओजा रहम जन लेकिन ओजा जाके रह गइल है देख तनी खइला पियला पर ध्यान द ठीक ना ती तोहर मरद कहीं ह आ कि भौजाई हमरा मेहरारू के सेवा पानी नहीं खेत खइबू पियबू तबे ना लइका 3-4 किलो कब ले आइम जी दीदी फोन उन ना कोई नहीं जा अभी ना फोन कइनी आवते ना होई ह कबे त कइले रह घर से निकलल रह त कि हे ए मैं भौजी चल देले बानी हम ओ तोहर सेवा पानी नहीं खुजा करत हो कि उनका के खोजे तड़ू आई बेटा वो रहस चाहे ना रहस कनिया हम लगते दीदी हाजिर बानी अरे बुचिया आ गोड़ गइल लगते दीदी बहिन बहिन बिना अल्लाह बहिन आ गई रोक माना कोई नहीं है कि मोतरा मुर्गा के चक्कर में पड़ जाए रहनी है यार टाइम गाड़ी मिल बिना कलिए बढ़िया टाइम पर आइए दीदी बड़ी तोर गांव दूर बाटे इतना ना कष्ट होता ना आवे में का अरे करू का करबू बुचियो जी बाबूआ जी हैं कहनी है कि साली जी के लम चूस चुसैनी है कि ना शादी जी के तो अब सुसारी खातिर में आइल बाड़ी से तनी लोटा में पानी ले दीने दीदी का दीदी तू मजा के करत दुबारा गोल बड़ी से बनी तू त लोटा में का पानी करबी आ मीठा पानी निकाल के रख तनी ना चल नहीं आवते ए जे ले दीने दीदी अरे हम निकाल के घर में रख तनी बतियावा अपना दीदी वाला बढ़िया से चलो पसंद घरवे में चल कने नु सुनता नी का हो कने बुचिया के पलंगवा पर ले जाके बैठाई आ पानी उनी पीवाई आ अरे अरे हम तनी तरुइया से को तनी गोड़ावा के लिया जाए घर से ना दी है ना घर में भी लिया जाए पानी उनी पीवाई लिया जाए जाए चल, जाए ना हम अब ये जे बैठम बा कभी तोरे तोरे भी बा जा पानी पहले पी ले पी ले चल हां जा पानी पी ले बेगिया ले लिया कर बेगिया चल घर में लिया जाए जा पर ले जल्दी जाई कुछ कह हमर मरद बढ़िया बा जे सब परिवार बढ़िया बा दे बस भगवान ए ओने कहां है तड़ केने जाई जी रो रो का ये है जे बनी ना दीदी खुश करबू काहे ना मतलब दीदी हमारी तो दीदी का ना सुना त के करा कर छोड़ो आज बा हमार मन रख दे चल का का मन रख दी का है का अरे कम से कम दीदिया के तो कबले लइका ही कबले ना होई तली ले चलो के चुमा में कम से का कम है ओय हो रे दीदी से कह दे तारा के कह दे माने काहे कह देबू काहे ना कह काहे दे माने हम तारा से प्यार ना करी ना अरे प्यार करे चाहे ना करे हमार शादी बियाह होई कि ना पहले रो बताई त तनी काहे अरे हो जाइए नु जीजा जी पहले धन सधावे दे तब हां मतलब चली बहुत रो मन चढ़ के बोली ना बुझाई का मन चौक के बोल काहे ए जी जद रो तो हम हमरा से प्यार करबे करी जद दीदी से ना नु कह अरे कसम से कहतनी हम ना कहम केहू से ना कहम बस खसा हमारा को मन रख दे चुमा हमरा के दे दो बस और तने बोल ना मा कहल जरूरी रहेला रुआ तो और बह कर है नी बुझाइल त का अगर माने साली होते कम से कम एगो प्लीज एगो का दे एगो एगो कइल बई जी का है हां कम एगो ये खाली चुमा दे बात माना हमार क्यों केहू नहीं देखत हम केहू से ना कहम कह देनु तो हम तो कह देम दीदी से देख ए तारा की जो माने आई हो दादा अब हम का कहे हाँ। देवर बाबूआ कहनी न खोट बा कहनी हनु ई का हैं करतई रे आई हो दादा का है भौजी तू आइल बड़ी है जी को जिंदगी बर्बाद करे का जी देवर बाबूआ एगो तो हलुआ घाटे के लाइल भी हम दूसर का मोछवानी घटवा ए तारा कान में खोट रही निकालत रही धारा के दीदी अरे भौजी अरे ए छोटा भौजी की
ए भौजी क्या करता बे ए बच्चू चुप रहना ए देखा जाए के घर में अरे चुप रहना हो चुप रह कहीं बिटिया बा अरे। आइल बिया बहिन के हलुआ घाटे ओछवानी घटवा पे अपन तैयार बिया दम सट कहीं खूब एकरा में चुमा लेता है देखला है देख कने बन गई कि ताकि हमें जितना बड़ी हमीज बड़ी रे लड़की काहे में बने बोला तने जानी कने तार बहिन के कोई बोलत नहीं खे हई ना दम है से लेके भर के बारी एकदम चुम्मा लेत रहा ना तू भगल हम चुमा लेत रही कान कान के खोट निकालत रही करा मेहरारू के माथा पे हाथ रख के क्रिया खाता की झूठ बात का क्रिया करे समय सही हो जाला चुप ना रह कहता ना अपराधी गीता पे हाथ धके कहना तब वो झूठे बोले ले हमरे के ऐसे अरे ना रे आओ है ना काम बया है ना ना तू हमारे के करे आइल बे सब दीदी, कि तू हमारे बतार के फसावे आइल बे तेरी बता ले कुछ ना कनी रे दीदी जाए दे दादा हो तो ते में का बात ये नहीं खन बतावत ना ये नहीं खन बतावा तो सोचत हन कि एक ही सामान पर दुगो नहीं के हेला दी तू बता अपन बहन के जिंदगी देखल चाहत है तो तू बता तुमका से प्यार करे सुना जा एमे का बीच बाटे एकदम उनका क्या था थोड़ी फर्क बा इनका भत्ता रहा हमार जी जो समझ के प्यार कनी बात खत्म हां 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 आई तोहर तो बहन का हो गया एक तरह बहिने नु ही आई तोहर सोबत पले ना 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 रे दादा तोरा जवन करे के कर हम जी जैसी साथे रह हम बात खत्म बड़ खिलाड़ी बड़ी तू तो जोगली रे चुप रहो तो का हो गई बहिन जिंदगी बर्बाद करे लगे खिलाड़िया तो बहिने नु हऊ करबू जवन भाई जवन भाई माना करत रही कि बहन के मत बोलाओ बहन के मत बोलाओ रे है शरीर में ना बोलाओ जला मोरा तूफान में रहला तो सामना पर चढ़वा देलू ल चुप रहो तो का एगो घर में तू रह ए बेटवा होत ना सुघर सागर में हरारू छोड़ के हइया आइली अब तो ए भौजी तो प्यार प्यार अनहर होला का करबू साली से प्यार हो तो का करी अब हम बताई ना मोट रजाई छोड़ के आई पातर रजाई ओढ़ता ढेर बोला ताड़ू बुझाइल तू ही भाई बड़ू ढेर आ चुप अब तू का बोलता हो पड़क छिटा दे गुजा लेखा लेकर पाई गांव में पहुंचा दे ना जे मेरा दीदिया गांव में जे रह हम अब गाँव में कहाँ गाँव जे में। सुनो ना बाबा घर में तू रही और रसोईया घर में ही रही है काहे खातिर हम मकान हम में फांसी लगाई अरे जाए दादा काम बिगाड़ दलू का काम बिगाड़ जानी जाए तो ठीक है बोल घर हां तू हमारे संग रहबा के ओकरा संग तो तोहरे से तो रहो हां चलो बाकी धरा गई तो निश्चित हो जाए अब सब कोई जान गइल नु